भाई साहब देखा ठंडी बहुत ज्यादा बा। अगर बात तो सही है। ठंडी में बिना नहैले नहाइल मानल जाइल चाहत हवा तो हमरे लगे चार ऐसन उपाय बा कि जवने में तू न नहा के भी नहाइल मानल जाइबा। हाँ, अच्छा। ऐसन चार तरीके के नहान बा जवने में पहला नंबर पर जौन नहान बा उ नहान हवे पंच स्नान। पंच स्नान के मतलब ई है कोनो कटोरा ले लेला, कटोरा में पानी भर के आ पांचों उंगली में भेला आ भे के ऊपर छिचकाला, तो ई हो गया पंच स्नान। और दूसरा नंबर पे जौन बा उ हवे नल नमस्कार स्नान। हाँ, जैसा मानते कहीं नल देख गईला आ नले के बढ़िया से ऐसा कही के हाथ जोड़ लिहला, नल नमस्कारम स्नान। और तीसरा हवे स्पर्श स्नान। हाँ, स्पर्श स्नान ई हवे जैसे मानते कहीं से तोहरे लगे आके बैठ गया चाहे तोहरे लगे आ गइल बा और उ नहैले बा तो उ आदमी के अगर जाके ऐसा टच कैले बा, अबे साले। मतलब स्पर्श कैले बा तो उ स्पर्श स्नान मानल जाई। हाँ, आप कहाँ थे ज्ञानी बाबा? तब नहाइल मानल जाइबा। और चौथा और लास्ट स्नान ई हवे कि मन मन स्नान। हाँ, जैसे मानते रजाई में पड़ल बाटा ना हिम्मत लेता नहाए के बहरे निकल ले, तो रजाई में से अपन सोचिला कि आज हम नहैले बाटे तो उ मान जाई मन मन स्नान। यह तरीके के अगर नहा लेत हवा तो तू नहाइल मानल जाइबा। और अगर ऐसन तुहरे संपर्क में यार दोस्त हित जे भी बा आलसी वही आदमी के वीडियो शेयर कर दा, नहीं तो मानते प्रेशर में आके नहा वहा ले तो पता चला ठंडी में देह अकड़ जा तो दिक्कत हो जाई। हाँ, भाई तोरे संपर्क करे तो दौड़ल जाए के पड़ी, भले दहिया ओकर अकड़ल रही लेकिन लेके तू है दौड़े के पड़ी ना। तो ठंडी में लेके भगवत तुहार का हालत है सोचा। वीडियो शेयर कर दा वो आदमी।